तो संगवारी मन ला सादर नमस्कार हे, जय जोहार हे अउ जय छत्तीसगढ़ हे। स्वागत हे संगवारी हो आप सबके हमर आज के नवा ब्लॉग वीडियो में। आप सब ला संगवारी हो दीपावली के हार्दिक बधाई अउ शुभकामनाएं। आप ये साल के दीपावली आप मन बर मंगलमय हो। आशा करथन संगवारी हो आप सब मस्त हो, बढ़िया हो, खुश हो, चंगा हो अउ एसो के दीपावली ला बहुत धूमधाम से मनावत हो। हमन भी संगवारी हो आ गे हन हमर लोक रजनी के ऑफिस में। हमर ऑफिस अब बदले बदले लगत हे, काबर कि दीपावली बर सब बदल जाथे। अभी रंग रोगन के कार्यक्रम होय संगवारी हो, तो एकदम शीतला मंदिर असन दिखत हे हमर लोक रजनी के ऑफिस ह। और हमन आ गे हन बंजारे जी के साथ में घर से। और बंजारे जी ह अपन नवा गाड़ी में मोला बैठार के लाए हे, नवा स्कूटी में। लोक रजनी के पैसा कमा के लेहों कि बता दे अभी नवरात्रि सीजन में। ना बंजारे? हाँ जी। त का करे त? हम अपन खुद जान भैया। त तिही खुद से ले हो बे। कतिक पड़िस बंजारे? यहाँ 1,30,000 पड़ही। 1,30,000 पड़ही कथे, यदि नकदी में लेबे त 1 लाख में मिल जाही, किसे बंजारे? 1 लाख 10। हाँ। तो एकर मुड़ी देख सकते हो आप इधर। तो ये हरे बंजारे गाड़ी। संगवारी हो। अब ये खुद ही संगवारी हो, देखो, हरे बड़े जान घुघुआ हे। दिखा दो थोड़ा। इतनी दिखा रे सोनू, दिखा ना भाई। ये माती यार, खराब दिखा सुन। कैसे हो जाएगा? नाचल लेगा तो तोला। ये दे, ये टूरा लाइव में आथे संगवारी हो, मैं लाइव में जुड़ता नहीं, मोला इग्नोर कर देथे यार। वाह। मोर मैसेज के रिप्लाई नहीं करे। तो ये सोनू हरे, बाकी सब हमर टीम के सदस्य मन हावे संगवारी हो। आज हमर कार्यक्रम हे गुंडरदेही, अरे कौन गाँव हरे बंजारे? आज के हमर कार्यक्रम संगवारी हो सुकुल दैहान, अरे कौन गाँव हरे? सुकुल दैहान करे। सुकुल दैहान के पास में हे। और कौन गाँव हरे भाई? कौन गाँव हरे तेला बता, कौन गाँव हरे सोनू? उरई डबरी। उरई, कन्हार डबरी में हावे संगवारी हो। कन्हार डबरी कौन गाँव हरे बंजारे? कन्हार डबरी, हाँ। सही बोले हो ना? हाँ, हाँ। हाँ, तो संगवारी हो, हमर आज के कार्यक्रम हे कन्हार डबरी में, जो सुकुल दैहान के पास में हवय। आप मन हा ये वीडियो देखो तो कार्यक्रम उरक जा रही संगवारी हो। अउ देखो दे कोन आहे वहाँ दे, एकता नोनी के आगमन हो चुके हे हमर कार्यक्रम में। रहा मैं आप मन ला दिखाहूँ ओला, मिलाहूँ ओकर से। ये संगवारी हो हमर लोक रजनी के ऑफिस, अउ ऑफिस में चलत हे सबके काम। मिलथन हमर मुंशी जी से, मुंशी प्रेमचंद। तोर का नाम हे? संदीप। सत्यनारायण यादव जी हवे हमर। हाँ, सबो झन ला जोहार, सेवा जोहार हे। अउ ये सब संगवारी हो जाए के तैयारी चलत हे, कार्यक्रम में जाए के। ईशु जो हे सब कपड़ा मन ला प्रेस व्रेस मारत हे, आयरन वायरन चलात हे। हाँ, अउ ये मालती हरे संगवारी हो, बहुत मार खाथे बिचारी ह। अभी वो ह दूसरा जन्म ले ना, तभी टूरी बन गई कुंवारी लड़की। अब एक कोती अन्नू दीदी हे ते खाथे साग, चुटिया साग हे, का साग हरे, बरबट्टी साग हे का? बरबट्टी आलू। बरबट्टी आलू। अब एक कोती तोरन हा घलोक, तोरन कथों का, पप्पू हा घलोक भिड़ गए काम में। जय जोहार। अब एक कोती देखथन, ओ टूरी हा, पुछपुछी टूरी हा, लुका गे हे अउ झांक झांक के देखत हे। अब ये कोती सब बाकी तैयारी मन चलत हे संगवारी हो। ये दे, जिस प्रकार से आप हर वीडियो में देखते हो, जिस प्रकार से ये दे हमर नंदू भाई हा हमर गौरी गौरा ल सजाए बर टोरत हे फूल। प्यार से टोर भैया। अउ वो तो प्यार से टोरत हे कहाथे, वो एकदम हटक हटक के। का रे वो? एकर का हे जी? एकर का चीज ला देखावस जी? अच्छा, कचरा देखा जी। अब ये सब दे लक्ष्मी माता जी अभी नहा के आहे जस्ट, परेतिन असन झूपत हे दे। अब ये दे जीविका मैडम जी। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे। अब मैं सोचे तो कोन जनी का नजर लग जी कथे, का कथे ते? ये दे रे, ये दे रे, ये दे रे, ये दे रे, अच्छा चीज देखे ल मिलही का रे। भैया, हाँ। कैमरा चटक मत देगा। मैं थ्रेडिंग बना दे का कहा रहे हो? हमेशा मोर मजाक उड़ा। जीविका कथे कि सबे झन मन मोर मजाक उड़ा दे कथे, कते एकर मजाक उड़ा सकथे संगवारी हो, जे एकर मजाक उड़ाही। तेकर संगवारी हो, खैर नहीं। एला कोन उड़ा सकथे कथों का? मजाक उड़ानेच नहीं देव मैं हा। हाँ। अउ जो मजाक उड़ाथे, ओला आप मन कमेंट में बताओ संगवारी हो, मैं का करथों तेला। तो ये ते का करथस, तेरे संगवारी मन थोड़ा बताही। बताया सकते ना। हाँ? अब देख, महेश्वर बिचारी कैसे एकर कतको मजाक उड़ा ले। बिचारी ह एकदम, चाहे ओला। मोर, सब मांगथे मोर बाल ला, मांग मांग के लेके ओकरे ठुठवा हो गे हे। अउ चालू कर दिस काते हव। पहले ना ये मेरा बाल, बता ना, बता ना, ये मेरा बाल है ना, हाँ। लंबा लंबा, पहले गोड़ के आगे गिरती थी। गिरती थी। जिधर भी रेंगती थी गली खोर, क्या हो जाती थी? बहरा जाती थी। बहरा जाती थी। आधा न तो बहाते भाई ते हमर चुंदी बहाते। देखो, देखो, देखो। ओ यस। झूठ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर सफर हो गे शुरू, हमर ऑफिस से हमर कार्यक्रम स्थल तक जाए के। और देख सकते हो आप, सब कलाकार मन ह सोए हुए हे। ईश्वरी ह बिजी हे मोबाइल में गेम खेलई में। गेम नहीं खेलत संगवारी हो, ये देखत हे। अच्छा, फोटो देखत हे अपन मस्त वाले, होली वाले। एक ओदी, अब एक ओदी पुग्गू घलोक आहे दे, सूत गे हे पुग्गू ह। अब एक ओदी सब। ये संगवारी हो, हमर आगमन हो चुके हे गांव में और हम जात हन भोजन पान करे बर, खाना खाए बर। जगह कम पड़ी का गा? और ये हो गे सबके आगमन भोजन गृह में। कैसे? हमर व्यवस्था रे मन हा। संगवारी हो, म्यूजिक वाले मन बैठा थे दे। टुनुंग टानंग चला सब झन के। टुन टुन। विजय भाई आज बेरोजगार हो गए हैं। अजय। संगवारी हो, यहाँ लाइन गोल हो गए बेचारा मन। कोमल भैया कैसे कैसे करत रहिस, अभी जात रहिस हे। हो गए। बैठारे में 3 साल के। अच्छा। एक गांव को अक्कड़ बक्कड़ बम्बे बोकी पांग लूं ना। बेटा, मुंह को अपने करे के काल तक नहीं सुनते। अरे, मेरे गिरे समझ। देख, एक कर झूला के माला। एक पंचायत में जाके आप तोर बर दोहा पार हो रे लौकी, ओकर बात को बात। हाँ, हाँ, हाँ। अरे, के तो दूसर के लाठी रे संगे। ओ ये से तो से क्यों खाए हो? अरे, ई लौकी के बल में गहिरा, बल बल गैया चराए हो। चूम ले दबा के घनघोरी में लऊ के। ला ले, ला ले। अउ दबा परही त मर जबे रे रोगहा। देखत नहीं ना, मार हाथी असन शरीर हे। अइसे अइसे करही ना, अतकी बड़ हो जाबे। एक मोटा हाथी घूमने चला, मकड़ी के जाला में जाके फंसा। जाला को देखा, देख के डरा, दूसरे हाथी को गले में बुलाया। वैसा भी है। ए, कबे भाई? नहीं बेटा। चल, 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 वो है, वो। जाबो का? वाह! तो? हमर बर खिलौना लेबे। ये दई, पैसा धर के नहीं आहो बेटा। मैं लाहूँ, चल, का खिलौना लेबे, चल, चल, चल। You are my best papa. बाबू है। अरे, हाँ, बेटा, देखा हाँ। करा बाबू रथे नहीं, हाँ। पूरा बाजार ओखर रथे। हाँ। चल, हमर करा बाबू है, मोर सम धनवान दुनिया में कोई नहीं है। अब बताओ बाबू। हाँ। मोर बर नहीं, हाँ। मस्त वाले पुतरी लेबे। मस्त वाले। वो पीछे को तो पोई पोई बाजना चाहिए। अब मैं देखता हूँ। देखते रहे। वो करके दुकान में चलो, आप वो दुकान में मैं मन करता रहे हूँ। अच्छा, ये वाला दुकान में। वो तो टाई ले, वही धरे पैसा ला। नहीं, नहीं, तो पैसा ला। अरे वो धरे ना, तो टाई ला, वो ले। अपन ठोकथे। वही धरा तो जी कमा के लात होता। आई लेबर वो, हमर सोनार सब दुकान में भगवान। चल ले, ले डोकरी, चल ले। लइका बोल ले, भगवान करे सात आठ झन मोर लइका जैसे मोर लइका सदा हो। अरे डोकरी। कैसा लूं बेटा, काला लेबे रे? डोकरी से बता। चित्रागुड़ा। सुन ना, don't talk nonsense about Chitragуда. मेरे चुंदी को देख के अंदर तक उठा रहे हो। अरे, एक नंबर। मेरे आत्मा को झकझोर रहे हो। हाँ, नहीं। क्या बताऊं बहन, जब मेरे कोई चुंदी के बारे में देखता है, तो वो दिन मेरे आत्मा कलप जाती है बहन। कहूँ मैं क्या बताऊं, मैं अपने चुंदी को बढ़ाने के लिए कोई नहीं, कितने प्रकार के उदिम की मैं। का उदिम करे? बिहने बिहने सूत उठ के मार वो बाबा नहीं है ढेरवा टाइप का, हाँ। उसका जोगा नहीं चलता है, मार सेंको, सेंको, पेट को वैसे इतनी मरोड़ होती मरोड़। कई प्रकार के उदिम की मैं, हाँ। कई प्रकार के तेल लगा डारी, कहूँ मेरी चुंदी बढ़। ते ओकर वाले तेल मत लगाए कर, कोई कोई बने निकलथे, कोई कोई खराब निकलथे, मत लगाए कर। मैं बता दो, ते तेल लगाए कर। एक नंबर तेल बताऊं ना? पहुंचे हुए बाबा ना। अरे मैं आसाराम बाबू कोई कम होगा? मैं बता दो तेरे पहले। साहेब, साहेब, साहेब। मैं बता दो ते तेल लगाबे। तोर चुंदी में एक नंबर तेल बता दो, तेल लगाबे, तोर चुंदी छटी, वाह, ऊपर एक ही नसन झुकी। तोर चुंदी में लगाबे। I am so excited. Please tell me now immediately. एक केटली में कहाँ चाय लाओ? इहाँ ला के कहाँ ले भर दे चाय ला। दिन भर नहीं पी सकत हो। सुन ना, मैं बता दो तेल, तेल लगाबे। तेल लगा, तोर चुंदी में अंडी तेल। दबा के लगाबे। अंडी तेल? अंडी तेल। What? So beautiful. अंडी तेल। What do you mean, गाड़ा ओंगे तेल? Oh yeah! तो संगवारी हो, हमर मन के कार्यक्रम हो गए संपन्न। और ये दे संगवारी हो, हमर आज के मंच रहिसे, जिहाँ कूद कूद के बिकट नाचे हन। और विजय भैया तो बिल्कुल एकदम साकार जैसे दिखत हे, एक नंबर स्मार्ट लगत हे भैया। और हिरेंद्र सहाय जी, आज हिरेंद्र सहाय में बीरेन भैया के नंबर मांगे हों, बीरेन भैया के पुराना नंबर हे मोर कर नहीं रहिसे। अरे पुराना नंबर हावे, नया नंबर हे नहीं रहिसे, तब मांगे हों ना हिरेन, लगा रहे हों, गुड्डू उठा रहिसे, का नाम ओकर? ओ बीरेन के टुरा के जी। हाँ, वही उठा रहिसे। तो संगवारी हो, कार्यक्रम संपन्न हो गए, सब सामान वामान सब डोहारत हे। दौलत सिंह और विजय भाई के छोटे भाई अजय हे। और हमर वहाँ बड़ दिन के बाद में आज गज्जू भैया घलोक आगमन होए संगवारी हो। पूरा ये विजय दबा के रख देथे वे गज्जू ह। कैसे विजय? अरे का विजय के तो गज्जू भाई। सही बात है। बड़ दिन में दिखे त कहाँ जात रहिथे? बाहर, बाहर। अभी तक नहीं मिले हे। संगवारी हो, ये बड़ दिन के टूरी खोजत हे जी, वहाँ पउर साल के। खोद दू एकर बर। दौलत बर घलो खोद दू। नहीं लगे कथे हुआ। त ये डोकरा। आन तो का, का डोकरी? चल तो मोल पेल। उसने नहीं कहा था। निकल कर है थोड़ा। आना मोल पेल। ओसन नहीं कहा था वो। मोल पेल बे। आगू कोती ढकेलबे। ये ऊपर में चघूं कथे। मत बना। ए डोकरा। का डोकरी? आन तो कन पेल बे। पेल बे। काला। काला वो। कचोरा बिड़हू तेला पेलबे जी, इसी की। तहन ओकर बाद डोकरा इसी से खोजथे, ढोंय, ढोंय की के। तहन ओकर बाद वो डोकरी नहीं, डोकरा नहीं, वो ये खोज सके नहीं। बने लपेट के मार ना डोकरा, बने लपेट के मार, इसी की के। मोर कर भेज दे वाले वीडियो ला। कहाँ के नाचा वाले हरे वो? कुम्हारी चंपारण। अब डालबे, बोल के डाल देबे भैया, नाचा वाले खरे डायलॉग हमन नहीं बोले हैं। अब कहाँ मीठा हो गए। तो ये दे आज के हमर आयोजक समिति भैया मन ह सब एकर बैठे संगवारी हो। जय श्री राम, गुड मॉर्निंग। हाँ, रात भर देखे भैया नाचा ला हमर। अब उतारा मारे हो सुबह के बाद। अच्छा, उतारा मारे हो कहाथे। पार्टी स्पेशल कथे। पार्टी स्पेशल कहाथे भैया के। अब एक बात बताओ संगवारी हो, आज नहीं कोमल चाचा नहीं, अउ करे खतरा वादी में सूत गे रहा है। हमर नींद पर गे रिसे। अउ एकर जाए के जुआन म्यूजिक में हमन सब के सब उठात हन। फेर उठे, फेर पुट ले सोए, फेर उठे, फेर पुट ले सोए। पता नहीं आज कैसे एकदम नींद पर गे रिसे यार मोर। आज दरअसल में ना दशरथ भैया नहीं है, ओकर पूरा काम मैं करे हूँ ना, मैं थक गे रहे हूँ। सुन ना बताऊं, हाँ। पैक आर्गन ढोलक सब ला मैं लेके जाहूँ, तोर गायक मैं लेके जाहूँ नहीं, तो हर जगह इनाम फिक्स है, अतना गारंटी दे सकते हैं। तो सत्या के बहुत तारीफ होवत हे। तो ये नाचा ल लगवाए बर ते के पैसा दान करे हस? 1000। राइट, ताली बजाओ यार, एकर बर यार। कहाँ ला सब पैसा? मोर बाबा दिस हे। अच्छा, तोर बाबा दिस हे। संगवारी हो, ये संदीप भाई ह 1000 रुपये दे हे ना, तो सिर्फ बाबा के पैसा नोहे, ये अपन दादा के पैसा तक चोरा के लाए हे, तइसे लगथे मोला। नहीं, बेचारा काबर चोराही गा, ओकर दादा ह इनाम दे हे ओला। बहुत बढ़िया, दिल खुश कर दिस लइका का। मतलब लोक रजनी होना चाहिए, इसके कि वो ह एक्साइटेड रहिस हे। त कहाँ देखे रहे ते लोक रजनी? लोग पहली कहाँ देखे रहे? कहाँ देखे रहे लोक रजनी? इंदा मार में देखे रहे? अउ देखे ल गे रहिस हे। अच्छा, त तोर ठसा पर गिस होही बढ़िया। अभी ठसा नहीं परिस, लेकिन आज ठसा नहीं परिस। एक साइड के कहिया में हो रही भैया, भाग में आए रहिस हे ना, आपके टीम पूरा, वो डांस कार्यक्रम में देखे के बाद में एक्साइटेड ज्यादा हो। हाँ, हमार गाँव के। हाँ। और ये जो संस्था है ना, जो लगइस ना, फाग से वो हो ज्यादा। फाग के कारण। फाग में नहीं आते तो नहीं आते। समय नहीं दिया, आप आ रहे हो तो वास्तव में इलाका में तहलका मचा दे रहे हो। हाँ। तो संगवारी हो, प्रोग्राम दे के बाद हमन आ चुके हन तुमड़ी बोर्ड में, नाश्ता करत हन। और यहाँ पे दीपावली के त्योहार के माहौल, बाजार गरम है संगवारी हो। और साथ साथ में हमर पूरा कलाकार मन ह नाश्ता करे बर तैयार हो गए हे, रेडी है। नाश्ता देखत हे, कति जान बने त कति जान खाबो कहिके। भोज ह तो एक बार मिठाई दबा के आ गए न भोज। मैं देखत रहे हूँ।